जे मेरा खत थ्होग, जे मेरा खत थ्होग तां पढ़ेओ जरूर। जे मेरा खत थ्होग तां पढ़ेओ जरूर, ओह्दे इक-इक अक्खरै पर गौर करेओ जरूर। एह् अक्खर नेईं, मेरे दिलै पर पेदे छाले न, जेकर होई सकै ते किश कारी करेओ जरूर। मम्मी मोम होई गेई, पापा पाप होई गेआ, अम्मा बापू आखना जोका बेबुनियादी ताप होई गेआ, शब्दें दी परिभाशा बदली, this this नेईं रेहा that होई गेआ। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। दीदी जोकी दी होई गेई, जीजा बनेआ जीजू, भैन भनोआ आखै जेह्ड़ा ओह् ऐ मड़ा गरीबू। नमस्कार, जिन्ने बी साढ़े चैनल दे दर्शक दिक्खा दे, सारें गी साढ़ी तरफा दा राम राम। ते तुसें दस्सचै, अज्ज अस थुआढ़ी मलाटी रियासी दे बड़े गै जाने माने कवि राज राही जी हुंदे कन्नै तुसेंगी मलाने जा दे आं, जि'नेंगी कि कुछ समें पैह्लें साहित्य अकैडमी अवार्ड कन्नै बी जेह्ड़ा भारत सरकार ने इ'नेंगी नवाजेआ ऐ। आओ, अज्ज इं'दे कन्नै मलाटी कराने आं। राही साहब, स्वागत ऐ सारें कोला पैह्लें ते साढ़े चैनल च थुआढ़ा। धन्नबाद तुं'दा जी, बहुत बहुत शुक्रिया। ते तुसें मिगी संभालेआ, एह्दा तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। ते अस सारें कोला पैह्लें अज्ज दी अगर अस शुरुआत दी गल्ल करचै, थुआढ़ा तुसें साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ, ओह्दे बारै थोह्ड़ी देर तुस रोशनी पाओ। दरअसल गल्ल एह् ऐ कि में पोइट्री घट्ट गै लिखी ऐ। में इक क्हानीकार आं। ते मिगी क्हानियें उप्पर गै एह् नैशनल अवार्ड जेह्ड़ा साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ ऐ। एह् साहित्य अकैडमी अवार्ड 2021 हा ते 2022 च, 11 मार्च 2022 गी मिगी दिल्ली च अवार्ड थ्होएआ। Government of India culture, Government of India ने मिगी अवार्ड दित्ता ऐ, नैशनल अवार्ड ऐ। एह् रियासी जि'ले च अज्ज धोड़ी एह् कुसै निं थ्होए दा ऐ। ते एह् पैह्ला में अवार्डी आं रियासी डिस्ट्रिक्ट दा, साहित्य अकैडमी अवार्डी। दरअसल में क्हानियां लिखना। में अपनी जेह्ड़ी लाइफ जेह्ड़ी ऐ, में अपनी पूरी लाइफ, में फारेस्ट च नौकरी करदा हा। मेरी पूरी लाइफ जेह्ड़ी ऐ, इ'नें जंगलें जाड़ें च गै गुजरी ऐ। जी, जी। ते में उ'ऐ किश, जो किश दिखदा हा ना, उ'ऐ किश में अपने कागज़ें पर तुआरदा जंदा हा। ते ओह् दरअसल ओह् क्हानियां बनदियां जंदियां हियां। ओह् क्हानियां बनदियां गेइयां, ओह् में लिखदा गेआ। दूआ नंबर गल्ल एह् ही कि में रियासी दा रौह्ने आह्ला नेईं ऐ। में ग्रांऽ थमां इत्थै रियासी आया हा। जी, जी। ते अज्ज में इत्थै रियासी रौंह्दे मिगी 50 साल होई गे न। लेकिन अज्ज तक मिगी कुसै कंसीडर निं कीता हा रियासी दा। मतलब इ'यै आखदे हे कि करैनी आह्ला। अज्ज बी मिगी ब्याह् कारजें दे कोई कार्ड औंदे न जेल्लै, ओह्दे पर लिखे दा होंदा, राज राही जां राजकुमार शर्मा करैनी आह्ले। जी, जी। मतलब अज्ज बी अस मुहाजर हे। ओह् में अपनी होंद दस्सने आस्तै, जि'यां अजीत होर ने, तुस अज्ज इत्थै आए दे ओ, में अपनी होंद साबत करने आस्तै में बड़ा स्ट्रगल कीते दा। में मतलब कि अपने सिर फड़ाए दे, में नाटकें च कम्म कीते दा, में फिल्में च कम्म कीते दा, में टीवी सीरियल च कम्म कीते दा, लेकिन मेरी पहचान निं बनी। मिगी कुसै पहचान निं दित्ती कि एह् मतलब कि राज राही ऐ। जी, जी। ओह् पहचान दित्ती मिगी मेरी क्हानियें, जेह्कियां क्हानियां में स्याही कन्नै निं लिखियां, अपने लहू कन्नै लिखियां। अपने दिलै अंदर कानी दे चोब्भी चोब्भियै ना, ओह् खून कन्नै अपनियां क्हानियां लिखी दियां न, जेह्ड़ियां अज्ज नैशनल लैवल उप्पर अज्ज रियासी डिस्ट्रिक्ट दा, मेरा, मेरे ग्रांऽ दा, मेरा पूरा डिस्ट्रिक्ट दा जेह्ड़ा नांऽ अज्ज पूरा हिंदुस्तान बिच ऐ जी। जी, जी। ते वक्त सिर औंदा, कल तक में, कौन ऐ जी, कौन ऐ राज राही? ओह् जी करैनी आह्ला धनी रामै दा जागत। अज्ज क्या? अज्ज में सन ऑफ the soil होई दा। अज्ज रियासी दे लोक आखदे कि, रियासी दे लोक केह्, मेरे अपने लोक, रियासी मेरी अपनी धरती ऐ, मेरी कर्म भूमि ऐ। अज्ज आखदे सन ऑफ साइल। अज्ज में सन ऑफ साइल होई गेआ। पैह्लें में धनी राम ते सोमा दा जागत हा, हैं? ते ओह् जंगलात च नौकरी करने आह्ला, ओह् मतलब मद्धरा जेहा कद्द दा जागत, ओह्, ते अज्ज में सन ऑफ the soil होई गेआ। जेह्ड़े लोक मेरे कन्नै हत्थ नेईं हे बलांदे, अज्ज ओह् मिगी गले न लांदे न। एह् ऐ, तां गै में आखना कि ओह् की लांदे? में अपनी माता दी सेवा कीती, जि'नें मिगी जन्म दित्ता। जी, जी। में अपनी मातृभाशा दी सेवा च लग्गा रेहा। में दिन निं दिक्खेआ, रात निं दिक्खेआ, में लगातार लिखदा रेहा, अज्ज बी लिखा ना और लगातार लिखदा रौह्ङ। जद तक एह् साह् न ते में लगातार लिखदा रौह्ङ। ते अस आखगे कि कुछ पोइट्री बी जरूर तुस सनाओ, की के तुसें क्हानियां ते लिखदे ओ, लेकिन ओह्दे कन्नै कन्नै तुस पोइट्री बी अच्छी करदे ओ। पोइट्री में इन्नी ज्यादा निं करदा, मगर इक तुसें गी थोह्ड़ा जेहा, जी, जी। थोह्ड़ा जेहा सनान्ना। थोह्ड़ी जेही, मतलब, जी, जी। चमोखा सनान्ना। जी, जी, बिल्कुल जी, हां जी। कुतै लिखेआ हा, लिखेआ हा, जे मेरा खत थ्होग, जे मेरा खत थ्होग तां पढ़ेओ जरूर। जे मेरा खत थ्होग तां पढ़ेओ जरूर, ओह्दे इक इक अक्खरै पर गौर करेओ जरूर। एह् अक्खर नेईं, मेरे दिलै पर पेदे छाले न, जेकर होई सकै ते किश कारी करेओ जरूर। ओह् खत पता निं कुसै गी थ्होएआ जां नेईं थ्होएआ, लेकिन रिक्वैस्ट जरूर कीती ही। दूआ ऐ सर, फुल्ल समझे हे जेह्के, फुल्ल समझे हे जेह्के, ओह् खार बनी गे, बजनी टोके दे पैनी तलवार बनी गे। ब'रें तक चमके रेह् हे जेह्ड़े मेरे गलै नै, सुनेआ मेरे ओह् अजकल मेरे मौती दे तलबगार बनी गे। इ'यै नेहियां शायरियां, शायरी लिखदा, पोइट्री लिखना में, कोई मजा आइयै बी लिखना। केईं बारी इ'यै लिखदा हा कि अपने आप गी जेल्लै लोक कंसीडर निं करदा, आप गुस्सा आई जंदा अपने आप पर, फ्ही अपने आप पर लिखना, करैह्नी दा मक्कड़ हा, मक्कड़ गै रेहा, बांदर बनी निं सकेआ। नंदनी पजोआ नेईं, गुलशन दे केले खाई निं सकेआ, मक्कड़ै दा मक्कड़ गै रेहा, बांदर बनी निं सकेआ। में कदें एह् मजाइयै बी लिखी ओड़ना। कदें इक बारी ओह्, इक होर कविता मेरी बड़ी मशहूर ऐ, यूट्यूब पर बी ऐ, जी, जी। कि मम्मी मोम होई गेई, पापा पाप होई गेआ, अम्मा बापू आखना जोका बेबुनियादी ताप होई गेआ, शब्दें दी परिभाशा बदली, this this निं रेहा that होई गेआ। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। दीदी जोकी दी होई गेई, जीजा बनेआ जीजू, भैन भनोआ आखै जेह्ड़ा ओह् ऐ मड़ा गरीबू। भैन भनोआ आखै जेह्का ओह् ऐ मड़ा गरीबू। भैन जोकी सिस होई गेई, जीजा बनेआ जीजू, भैन भनोआ आखै जेह्ड़ा ओह् ऐ मड़ा गरीबू। रिश्ते, टुक्के रिश्ते चली ऐ कैसी ब्हा, पग्ग कढ़ाना छुड़ियै लोको, ला दा पैंट नसीबू। इ'यां गै इ'यां निक्कियां मुट्टियां गंढी लैंदा होंदा हा। कवितां में ज्यादा निं लिखी दियां, कवितां लिखी दियां न, इसलै मिगी चेता निं आवा दियां न। क्हानियें संग्रैह् में, मेरे जेह्ड़ा थुआढ़ा एह् क्हानी ही थुआढ़ी नमें टनल, ते अस आखगे जरूर एह्दे बारे च बी साढ़े दर्शक जिन्ने बी दिक्खा दे उ'नेंगी जरूर सनाओ, की के एह्दे उप्पर गै तुसेंगी जेह्ड़ा अवार्ड मिलेआ ऐ, एह्दा केह् थुआढ़ा, एह्दे च तुसें दर्शाए दा हा इस पूरी जेह्ड़ी क्हानी इस लिखी दी? डिफरेंट शेड दियां कोई 17 क्हानियां हियां इस नमें टनल च। नमें टनल क्हानी जेह्ड़े लिखी दी नमें, ओह्दे च ना जेल्लै टनल लगे ना बनन, जी, जी। टनल लगे बनन ते में दिक्खेआ कि बुरी हालत उस, मतलब होई बांदरें दी, जेह्ड़े उत्थै जानवर, जेह्ड़े जंगली जानवर रस्ते छुट्टे होई गे। हैं, टनल बनने कन्नै, नमें टनल बनने कन्नै जेह्ड़ियां गुलशन दियां गड्डियां उत्थै केले जां दूआ ब्रैड सु'टदियां हियां, उं'दे आस्तै थाह्र निं रेहा। सड़कां इन्नियां मलैम होई गेइयां कि मतलब कि कोई ड्राइवर गड्डी रोकदा गै नेईं उत्थै। जी। पैह्लें आपूं गड्डी रोकियै लोक अपने बच्चें गी आखदे हे कि "ओह् दिक्खो मंकी, ओह् दिक्खो बांदर", हैं? ते अजकल बच्चे आखदे, "पापा, बांदर दिक्खने न।" आखदे, "चुप्प रेह् बो, चिर होआ दा, चल।" मतलब इन्नियां, फ्ही आखेआ, मतलब कुसै ने एह् ख्याल निं कीता, कुसै ने एह् प्रोग्रेस दे नांऽ उप्पर जेह्ड़े जंगलें दा नुकसान होएआ, पर्यावरण दे नांऽ उप्पर जेह्ड़े प्हाड़ें दे सीने चीरे गे, ते एह् कुसै ने इस पास्सै ध्यान निं दित्ता। एह् प्रोग्रेस दे नांऽ उप्पर जेह्ड़े उं'दे नै बेन्यायी होई उं'दे जानवरें कन्नै, ओह् कुसै निं दिक्खी। छड़ियां लोकें दिक्खेआ टनल बनी गे न, लाइटां लग्गी गेइयां न, ओह् कुसै निं दिक्खेआ, ओह् में दिक्खेआ। जेल्लै टनल निकला दे हे, कुतै बेल्लै भावुक होइयै जेल्लै में उं'दे आस्तै सोचदा हा ना, इ'यां सेही होंदा कि मेरे अंदरा दा टनल निकला दे न। ते अज्ज तुस दिक्खो, तुस जाएओ कुतै, हून ते चलो फ्ही बी थोह्ड़ा बहुत एडजस्ट होई दे न ओह्, जी, जी। बांदर। अज्ज तुस दिक्खेओ, बांदरें दी हालत दिक्खेओ उत्थै। सुक्के सड़े जेह्ड़े पुच्चर होंदे उं'दे, भैन दे, जेह्ड़ा मतलब परवाह् निं कुसै, भैन खाना पीना, जिसी मारनी। अज्ज ओह् इक इक दाने गी तरसा दे न। पैह्लें तुसें गझाया उ'नेंगी, फ्ही तुसें उं'दा मतलब कि उ'नेंगी दरकनार करी ओड़ेआ। ते एह् नेहियां मतलब सोचां मेरे उस नमें टनल, जेह्ड़े नमें टनल दी क्हानी एह् ऐ। फ्ही ओह्दे बाद ना बड़े बड़े शेड दियां क्हानियां न होर बी, बड़े बड़े शेड दियां, मतलब कि अलग अलग शेड दियां, मगर हैन एह् क्हानियां एह् रियासी दे इर्द गिर्द ही ऐ, क्योंकि मेरी कर्म भूमि इ'यै ही, इ'यै कर्म भूमि। जो में दिखदा हा, अज्ज बी में उ'ऐ लिखना जो में दिक्खना। तो क्योंकि इक लेखक जेह्ड़ा ऐ, जो दिखदा, आम आदमी सारे दिखदे, तुस बी दिक्खा दे ओ, सब दिक्खा दे, मगर लेखक जेह्ड़ा ओह् ऐ ना, ओह्दी नज़र किश होर नेही पैनी नज़र होंदी ऐ। ओह् ना उस घटना गी अपने दिलै च बसाई लैंदा ते ओह् पैनै राहें उस कागज़ै पर तोआरी लैंदा। ओह् कागज़ क्हानियां बनी जंदियां। क्हानियां बनने दे बाद जेल्लै, मतलब कि हून असें जेल्लै इस फील्ड च आए हे, असें थोह्ड़ी एह् मेद ही कि अस इत्थै धोड़ी पुजगे, नैशनल अवार्ड धोड़ी पुजगे, लेकिन स्ट्रगल कीता कि अपनी होंद दस्सने आस्तै, अपनी प्रैजेंस दस्सने आस्तै कि अस बी किश ऐं। करैनी दा उट्ठियै रियासी, रियासी दे उट्ठियै जम्मू जाना बड़ी बड्डी गल्ल ऐ। जी, जी। जम्मू दा उट्ठियै फ्ही दिल्ली जाइयै अवार्ड लैना, एह् बहुत ही बड्डी गल्ल ऐ। रस्ते च केईं साथी मिलदे जेह्ड़े हत्थ पकड़ने आह्ले मिलदे, केईं मिलदे धिक्के देने आह्ले मिलदे, मगर असेंगी ऐसे धिक्के देने आह्ले मिले, में भुञां निं डिग्गेआ। उं'दे धिक्के ने कदम अग्गें गै बधदा गेआ, अग्गें बधदा गेआ, एह्दा सबूत तुं'दे सामनै ऐ। ते अज्ज में अपनी इस रियासी दी धरती गी नमन करना, अपनी उस जन्मभूमि करैनी गी नमन करना, जिस बंजर जमीन च मेरा नेहा इक बूह्टा जम्मेआ, जेह्ड़ा एल्लै दिल्ली च बी लैह्रा दा, सारे लैह्रा दा। हून मेरे नमें टनल कताब जेह्ड़ी ऐ, 24 भाशाएं च अनुवाद होना एह्दा। एह् 24-24 भाशाएं च अनुवाद होना, पूरे हिंदुस्तान बिच एह् ओह् जानी ऐ। ते दूआ नंबर एह् रियासी दा ते मेरा नांऽ अज्ज इतिहास बिच दर्ज होई गेआ। जी, जी। दर्ज होई गेआ। जिसलै बी साहित्य दा खेतर दा कोई बरका फरोलग ना, पैह्ले नांऽ रियासी दा ते राज राही दा औना ऐ कि पैह्ले साहित्यकार हे जि'नेंगी साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ रियासी जि'ले दा। में बड़ा धन्नवादी आं रियासी दे लोकें दा, और खासकर मीडिया दा, कि एह् ओह् मीडिया हा जिसी लोक गालीं कड्ढदे हे, "यार, क्या अनपढ़ मीडिया।" अज्ज रियासी दा मीडिया पूरे हिंदुस्तान दे सारे जिन्ने बी एंकर हैन, उं'दे कोला बी बद्ध, मतलब कि सारें कोला अग्गें निकली गेआ। इसी आखदे तरक्की। जी, जी। मेरे सारे, तुस अपने निक्के भ्राऽ ओ, मेरा बुरा निं मन्नेओ। केईं जगाने लोक आखदे, "कमाल ऐ जी, ते जर्नलिज्म करना पौंदी, एह् करना पौंदा, ओह् करना पौंदा।" अज्ज में दिक्खना, जिसलै तुस सोआल पुछदे ओ कुसै मिनिस्टर गी जां कुसै गी, में दिक्खना इन्नी जे मैच्योरिटी ऐ, इन्ना नालेज ऐ, ते इसी आखदे तरक्की। अज्ज साढ़ा रियासी बड़ी अग्रसर ऐ तरक्की च, खास कर एह् आर्ट दे फील्ड बिच। जी, जी। जि'यां अजीत होरें इन्ने गाने कड्ढी ओड़े न, चमन लैह्री दी लैह्र ऐ, ओह् श्याम साजन राजपूत, ओह् होर अपने, एह् गायकी होई, अंजुशा शर्मा ऐ। अज्ज पूरा श्याम साजन दा नांऽ ते पूरा पंजाब बिच ऐ। इ'यां चमन लैह्री दा नांऽ बी पूरा डुग्गर प्रदेश बिच ऐ। इ'यां गै होर अंजुशा बी अज्ज कल बी उ'नें, कल मेरे ख्याल कल परसों इक गाना कड्ढेआ उ'नें। जी, जी। एह् ते होई गायकी दे खेतर च। ओह् आर्ट एंड पेंटिंग दे खेतर च नैशनल ऐ अकरम खान। इ'यां गै शादाब खान ऐ एक्टिंग दे खेतर च, साहित्य दे खेतर च। में अपना नांऽ निं लैङ, मगर में आखङ, एल्लै इस टैम साहित्य दे खेतर च साढ़े च मेरे अलावा अजीत गै, अजीत शर्मा गै, अजीत शर्मा गै ऐ जेह्ड़ा साहित्य खेतर च इन्ना कम्म करा दा। होर बी में बड़ी कोशश कीती। में इक डोगरी लेखक संघ दा प्रेजीडेंट आं, ओह्दे च बी लोक लिखा दे न, मगर इन्ना निं लिखा दे हैन जिन्ना उ'नें लिखना चाहिदा। जी, जी। हां। धन्यवाद। ते एह् साढ़े कन्नै, तुसें दस्सचै, कुसै बी तारीफ दे मोहताज निं। बहुत बड्डा अवार्ड जेह्ड़ा साहित्य अकैडमी अवार्ड बी इ'नेंगी मिलेआ। अज्ज असें इं'दे कन्नै थुआढ़ी गल्लबात करवाई ऐ और कुतै ना कुतै काफी खुश न जिस स्हाब दे रियासी दे अगर आर्टिस्ट दी गल्ल करचै, हर इक क्षेत्र बिच जेह्ड़ा रियासी दा जेह्ड़ा नांऽ अग्गें जा दा, काफी खुश न। ते कैसी लग्गी अज्ज दी साढ़ी इं'दे कन्नै मलाटी, अपनी राय कमेंट दे माध्यम कन्नै जरूर देओ। जै डुग्गर ते जै डोगरा।